अरे थारोड़ा मेला में नमतो आऊं रे, भुरिया बाबा नमतो आऊं रे। बोलो, बोलो, बोलो। अरे गाड़ी ना उतरियोड़ा मेरो आवे भुरिया बाबा। गाड़ी ना उतरियोड़ा बाबा आवे रे भुरिया बाबा। ए थारे होना रो सतर, थारे सोनी रो चढ़ाऊं रे भुरिया बाबा। मेवाड़ की दुनिया में। ए हो, ओ भुरिया बाबा की। अरे थारोड़ा मेला में मोर बोले भुरिया रे बाबा, मोर बोले भुरिया बाबा, नमतो नमतो आऊं। अरे गौतम बाबा की होना चढ़ाऊं रे। ये हो। अरे भुरिया बाबा, मारे मेला। ये गाड़ी ना उतरियोड़ा मेरो आवे रे भुरिया। ये गाड़ी ना उतरियोड़ा मेरो आवे रे भुरिया बाबा। ये मेला रे आवे रे भुरिया बाबा। ये तलकड़ी दिलड़ी देवा दीजे, ये मोदिया रा दर्शन करवा दीजे रे। ये हो। अरे बाबा, बाबा है बेटे, बाबा। या जना शिवकुंज में रहना भाई। और भुरिया बाबा रे दरबार में मेलो लागे, उण प्रकार भगत नाचे भाई, गुणगान करे कि हे बाबा, अब की बार बरसात नी है, बरसात थोड़ी भी छोड़े, थोड़ी गंगा भी छोड़े, तो मारो भी कोम वे जाए भाई। फसल खराब है, खेतीबाड़ी मनकों रे नी हुई, ने थोड़ी गंगा भी वरावे, तो आपरो भलो वेला, नी तो दुनिया उल्टी रीत हालेला भाई। तो बाबो, किण प्रकार लिखे भक्त कवे, ए बारे बजियोरी गंगा खड़के भुरिया बाबा। अरे भाई रे वास्ते जोरदार तालियां भाई। रे रे बजियो रे कंगा खड़के भुरिया बाबा, ये थोड़ी पावे रे भुरिया बाबा, ये थोड़ी पावे रे गौतम बाबा, ये ईड़ू हो रहा सदा दूर, सदा दूर। अरे हाथ रे जोड़े ने, रे हाथ जोड़े ने। और बाबा रा भाई नंदुड़ो नाचे, उनमें से जोरदार तालियां थी स्वागत करें भाई। बोल गौतम ऋषि महाराज की। अरे हाथ रे जोड़े ने गौतम दास बोले, भुरिया बाबा।